जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अभिषेक। छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनई के पहिली चरण बर काली ले नामांकन पत्र भरे के सिलसिला शुरू हो गए हे। काली पहिली दिन 20 विधानसभा सीट बर कोनो प्रत्याशी ह अपन नामांकन पत्र नइ जमा करे रिहिस। छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनई के दौरान निर्वाचन प्रक्रिया म पारदर्शिता अउ विश्वसनीयता बढ़ाए बर सब्बो मतदान केंद्र म ईवीएम अउ वीवीपैट के प्रयोग करे जाही। मतदान बर प्रयोग म लाए ले पहिली ईएमएस सॉफ्टवेयर के उपयोग करके ईवीएम अउ वीवीपैट ल दू बार रेंडमाइज करे जाही। उहें, असली मतदान शुरू होए के 90 मिनट के पहिली मतदान अभिकर्ता के आगू म घलो मॉक पोल करे जाही। कवर्धा विधानसभा क्षेत्र के भाजपा प्रत्याशी विजय वर्मा के खिलाफ बगैर अनुमति के आम सभा करे अउ सामाजिक शांति बिगाड़े के बारे म रिटर्निंग ऑफिसर ह नोटिस जारी करे हे। आम आदमी पार्टी के प्रदेश सचिव उत्तम जायसवाल ह मुख्य निर्वाचन पदाधिकारी ल ज्ञापन देके भारत निर्वाचन आयोग ले छत्तीसगढ़ म 17 नवंबर के होवइया दूसरा चरण के मतदान तिथि ल बदले के मांग करे हे। कारण बताए हे कि देवारी के बाद छठ पर्व बड़ उछार ले मनाए जाथे, जेखर चलते दूसरइया चरण के मतदान म प्रभाव पड़ सकथे। भारतीय डाक विभाग के दुरूग संभाग ह स्वच्छता अभियान म कपड़ा ले बने झोला ल बढ़ावा दे बर एक ठिन पहल शुरू करे हे, जेमा कोनो भी मनखे ह अपन घर ले पुराना कपड़ा लाके फोकट म ओखर झोला बनवा के ले जा सकथे। विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा के तहत आज काछन गादी के रसम निभाए जावत हे, जेमा काछन देवी ले दशहरा परब मनाए के अनुमति मांगे जाही। आदिशक्ति मैया के आराधना पर्व शारदेय नवरात्र काली ले शुरू होही। एमा प्रदेश के आने-आने देवी मंदिर म 9 दिन विशेष पूजा अर्चना के संगे संग मनोकामना ज्योति कलश के स्थापना घलो करे जाही। नवरात्र म रेलवे कोति ले डोंगरगढ़ स्टेशन बर 15 ले 23 अक्टूबर तक कुछेक रेलगाड़ी के अस्थायी ठहराव के संगे संग कोनो-कोनो ट्रेन के परिचालन ला विस्तारित घलो करे जाही। एखर अंतर्गत गोंदिया दुर्ग गोंदिया मेमू स्पेशल पैसेंजर ट्रेन ला रायपुर तक चलाए जाही। अउ नेपाल के पोखरा म आयोजित 8वां अंतर्राष्ट्रीय चैंपियनशिप कबड्डी प्रतियोगिता म राजनांदगांव जिला के गांव मचानपारा तुमड़ीबोड़ के रहइया दिलेश कुमार यादव ह भारतीय दल ल स्वर्ण पदक जिताए म बड़का भूमिका निभाए हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।